माया सलाउद्दीन हवाले सीरिया सिंधी थार्स क्लास 7th जी मैथमेटिक्स जो सिलसिलो जारी है। यूनिट नंबर 6 डायरेक्ट एंड इनडायरेक्ट वेरिएशंस। अज उन जी आखिरी टॉपिक है जेका असा पढ़न वणो पिया। सॉल्व वेरिएशंस रिलेटेड प्रॉब्लम्स इन्वॉल्विंग टाइम एंड डिस्टेंस। टाइम एंड डिस्टेंस से रिलेटेड जेके रियल लाइफ में प्रॉब्लम हुंदा है वे प्रोपोर्शनल यानी डायरेक्ट एंड इनडायरेक्ट वेरिएशंस में हुंदा है, उन्हें के असा सॉल्व कंदासे। उन जो एग्जांपल भी असा खयो है। A vehicle travels 120 km in 2 hours. How much distance will it cover in 6 hours? जे तो एकड़ी गाड़ी 120 किलोमीटर 2 कलाकन में ट्रेवल करे थी त बुधायो केतरा किलोमीटर ट्रेवल कंदी 6 कलाकन में। हाने देखो ट्रे शयूं मिलना है, असा एकड़ी शे फाइंड करनी आ त असा शा कंदा ते सब का पहले तो वेरिएशन ठाईंदा ते किलोमीटर्स एंड आवर्स यानी एच दिनी से असा। हाने 120 किलोमीटर ते 2 कलाक थी वठे एकड़ी गाड़ी त 6 कलाकन ते केतरो डिस्टेंस कवर कंदी। सब का पहले तो असा ये शे जदी ठाईंदा आयु त असा जे ला एकड़ो चैलेंज हुंदो आ त यो डायरेक्ट आ या इनडायरेक्ट आ। त असा ॾिसो त 2 कलाकन में जदे 120 किलोमीटर थी कवर करे त 6 कलाकन में त डेफिनेटली वधिक ट्रेवल कंदी ना। सो या असा खबर पई वई त हे डायरेक्ट आ। पो असा शा कंदासे एरोस एक डायरेक्शन में दींदासे। असा एक्स उन का पो रेशो पो एरो जाते वने तो 120 प्रोपोर्शन की निशानी वरी तीर शुरू तो ते 6 खां पो 2 ते। हाने साने संदादे त x के साए 2 सा त x इज इक्वल टू 2 पान में रखंदा ते। हाने ही असा सागो ही प्रोसेस आ जेको असा पते सिखी आया। असा सिर्फ पढ़ी करे जेको ही डेटा लिखी करे असा डिसाइड करना हो ना डायरेक्ट एंड इनडायरेक्ट इते असा जे लाई कम थी वेंदो आ। मथन के पाण में ज़रब कंदा ते जेके अंदर आइन रिड्यूस कयो 1 9 9 3 2 6। हाँ 120 के जडे असा 3 से ज़रब कंदासे त जवाब इंदो 360। ये असा जो जवाब आ। त घणा किलोमीटर ये गाड़ी जेको आ 6 कलाकन में ट्रेवल कंदी 360 किलोमीटर। हाँ एकड़ो एग्जांपल त असा यो खयो से जेको किताब में मिलेलो। हाँ इन सा रिलेटेड एकड़ो असा एक्सरसाइज में भी एग्जांपल खणो था। हाँ असा जे सामू एक्सरसाइज में एकड़ो हिसाब है तो चेतो इफ अ साइकिलिस्ट कवर अ डिस्टेंस ऑफ 150 meters in 30 seconds, how much distance will he cover in 45 seconds? चेतो त एकड़ो साइकिलिस्ट साइकिल हलाइण वारो 3 सेकंडन में 150 मीटर तो कवर करे त 45 सेकंडन में केतरो कवर कंदो। त असा सब का पहले मीटर्स एस पर सेकंड की डेटा ठाईंदा ते मीटर घणा है 150 मीटर तो वो घणा तो कवर करे 150 मीटर घणे टाइम में 3 सेकंडन में। हाँ बियो 45 सेकंडन में केतरा मीटर कवर कंदो। जी त असा एग्जांपल नंबर 1 भी पढ़ियो उन साई रिलेटेड है हिसाब आ। डायरेक्ट आ किया 3 सेकंडन में जदे 150 तो कवर करे तो 45 सेकंड में ना वधी के कंदो त असा दिलजाए सा एरो हिकड़ी डायरेक्शन में दींदासे। अचो एक्स खणो पो रेशो पो जाते एरो वने तो न तरफ 150 वरी काथे तो शुरू थे जो का एरो 45 वरी पो 3। हाने दिसो त x के साए 3 सा त x इज इक्वल टू 3 पान में रखंदा ते मथया पान में ज़रब कंदा से। अच्छा 0 इने खत्म 0 इने खत्म 1 टका टका 5 टका 15 ही असा जो रिड्यूस थी वियो। हाने जने असा 45 के ज़रब कंदा ते 5 सा त असा के जवाब मिलंदो 225 यानी खबर पई त 45 सेकंडन में ही 225 मीटर ताई ट्रेवल करे सके तो। हाने असा बियो नंबर एग्जांपल पढ़ंदा से वरी एकड़ो एग्जांपल असा एकड़ो क्वेश्चन असा एक्सरसाइज में भी खणला। हाने असा जो बियो नंबर एग्जांपल आ कार कवर सर्टेन डिस्टेंस इन 5 hours विद द स्पीड ऑफ 50 किलोमीटर पर आवर। एक कार है एकड़ो डिस्टेंस एकड़ो मुफासलो तय थी करे 5 कलाकन में उन मल उन जी स्पीड आ 50 किलोमीटर पर आवर। चेतो इन व्हाट टाइम will it cover the same distance with a speed of 60 km per hour? and distance सागो आ जेको इन 5 कलाकन में तय कयो होयो। हाने अगर स्पीड 60 थी वने त बुधायो ते केतरो टाइम वठंदो। हाने माना हुन 5 कलाक वता केडी स्पीड ना 50 सा जने स्पीड 60 सा तो हले त जारी गला टाइम के थोरो झका इंदो घट थींदो त इन करे असा जो इनडायरेक्ट प्रोपोर्शन आ। त पेरियो त असा डेटा ठाईंदा से डेटा ठाईंदा ते त असा ठाईंदा ते लेट सपोज पेरियो आवर्स ए बियो किलोमीटर पर आवर। हाने 5 कलाक पे वठे 50 किलोमीटर पर आवर सा। हाने केतरो टाइम वठंदो जो ही 60 किलोमीटर पर आवर स्पीड सा अगर रन कंदो त। हाने असा अग में तय करे व्यासे त हे इनडायरेक्ट आ। इनडायरेक्ट शो आ
त साॻियो ई डिस्टेंस आहे न, साॻियो ई डिस्टेंस 5 कलाक पियो वठे त 50 सां पियो हले, हाणे 60 सां थो हले त अॼुकल्ह टाइम घटि, इन करे असां हिन जा एरोज़ मतिलबु इनवर्स ईंदासीं उल्टी डायरेक्शन में, हिकिड़ो हेठि हिकिड़ो मथे। शुरू किथां थो थिए, एक्स रेशो 5, प्रोपोर्शन जी निशानी 50 पोइ 60 जितों ईअं शुरू थो थिए, ठीकु आहे। हाणे एक्स कंहिंसां आहे 60 सां, एक्स इज इक्वल टू 60 अपान रखंदासीं, सॉरी अपान में 60, 5 खे ज़रब कंदासीं 50 सां, 0 हिन जो ख़तमु, 0 हिन जो ख़तमु, वधीक रिड्यूस नथो थिए, 5 5 25 अपान 6। हाणे हे असांजो जवाबु। हाणे असां हिकिड़ो क्वेश्चन खणूं था एक्सरसाइज़ मंझां, जेको इनडायरेक्ट जो हूंदो त जीअं असांजो वधीक कॉन्सेप्ट क्लियर थिए। हाणे असां हिकिड़ो एक्सरसाइज़ में एग्जांपल खयो आहे, अ बस टेक्स 3 hours टू रीच इट्स डेस्टिनेशन इफ स्पीड इज 60 km/h। बस 3 कलाक वठे थी पंहिंजे तय थियल मक़ाम ते पहुचण जे लाइ, जेका स्पीड सां हले थी उहा 60 km/h सां, पर टाइम 3 कलाक थी वठे। इन हाउ मच टाइम विल टेक कवर द सेम डिस्टेंस विद द स्पीड ऑफ 70। हाणे जॾहिं साॻियो ई डिस्टेंस आहे, जिते 3 कलाक पई वठे, त ॿुधायो हाणे 70 जी स्पीड सां केतिरो वठंदी, त ज़ाहिरी ॻाल्हि आहे हाणे टाइम घटि वठंदी, छो त स्पीड वधीक वरिती आहे। साॻियो ई आहे अवर्स ऐं असां km/h। हाणे 3 कलाक आहिनि त न टाइम वरितो आहे, मतिलबु स्पीड थी हले 60 सां। हाणे केतिरो टाइम हुजे जंहिंसां हीअ 70 सां स्पीड हले त कवर करे वेंदी, ठीकु आहे। इहो असां तय करे वियासीं त हे असांजो इनडायरेक्ट आहे। इनडायरेक्ट आहे त असांखे ख़बर आहे त असां एरोज़ इनवर्स डायरेक्शन में ॾींदा आहियूं। अचो शुरू कयूं था, एक्स रेशो पोइ ईंदो 3, प्रोपोर्शन पोइ थो थिए 60 पोइ 70 सॉरी, ठीकु आहे। हाणे एक्स कंहिंसां आहे, एक्स इज इक्वल टू 70 ऐं विचां पाण में ज़रब कंदासीं, 3 ज़रबिया 60, 0 हिन जो ख़तमु, 0 हिन जो ख़तमु, वधीक रिड्यूस नथा थियनि, 3 छका 18 अपान 7। हाणे हिनखे छा कंदासीं, कंपाउंड कंदासीं, ज़ाहिरी ॻाल्हि आहे रिड्यूस नथो थिए, त असां 18 ऐं 7 खे वंड कंदासीं, 1 7 7 2 7 14 3 7 21 वधी वियो, त हिन करे कंदासीं 2 7 14। हाणे घणा बचंदा, 4, यानी ख़बर पई त 2 सॼा 4 भाङे 7 असांजो जवाबु आहे, यानी हीअ हेतिरो टाइम वठंदी अगरि हीअ 70 जी स्पीड सां हले। सो उमेद आहे त हीउ सॼो चैप्टर जेको बि असां गुज़िरियल वीडियोज़ पढ़ी आया आहियूं, एक्सरसाइज़ सॉल्व कयूं आहिनि, तव्हांजे लाइ मुआविन साबित थींदो। इंशाल्लाह वरी मिलंदासीं नए चैप्टर में नए टॉपिक सां गॾु। तेसिताईं गॾिजो सिंधी थाट सां। ख़ुदा ताला तव्हांजो हामी नासिर। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह।